हमन गाँव आए हन कल संझा कन के। आए बर तो बहुत टाइम के आए रहेन, लेकिन वीडियो नहीं बना पाए हन। तो बिहन्ने ले देखो, अभी ले हवय चनौरी भाजी जतनत हे, टोर के लाए मोर भाभी ह, तीसरा नंबर के हे, है ना भूरी? भूरी कैमरामैन बने हे। एकदम ठंडा बढ़ गे हे यहाँ आके। हवते ना भूरी। ए भाजी मन ला दिखा दे, देखा तो चनौरी भाजी पूरा। ए रे चनौरी भाजी एतका कन टोर के लाए हंव काल के। पूरा रचाए हे, है ना? रचाए हे, दू तीन उली टोरे हंव। अउ आवा खाहा भाजी साग तुहू मन। वो गाला मन देखी। है ना भूरी? पूर्वी। पूर्वी। पूर्वी, अरे दे। सो के नहीं हे, अभी उठत हे, अउ मुंह ला छुपावत हांसत हे। हाँ, पूनम के दे बड़े भतीजिन के बेटी। अउ दे मंझली भाभी। ए हा। है ना पूर्वी, हेलो करो तो। ऐसा कर। टाटा, हेलो, अच्छा। हेलो। जा ना, मुंह हाथ धो के आ ना नेहा। त तो तोर वीडियो लेहंव। आय? लो, ये दे बन गे। अरे देखो, छोटे बहिनी साक्षी के, नेहा के छोटे बहिनी साक्षी पढ़ाई करत बिचारी हे। दुलौरिन। अरे दे भूरी। भाजी में भिड़े हे, भात रांधत इही जगह ये दे। चरोहन भाजी बनाए बर। भात पसारे रहे दे। ये दे हेलो करत हे। ए सबले बड़े भतीजी। पूनम, यही पूनम। पूनम, यही पूनम हे। अउ ओकर बेटी हे पूर्वी। अउ पवैया हेवय तेन ह ओकर बहिनी हे नेहा। ओकर मौसी हे, ओकर मौसी माँ हे। अउ ये ह ओकर मम्मी हे, मौसी माँ के। लकड़ी कच्चा होही। काबर उतर बैठे हो? ए भूरी के मम्मी, ए ह भूरी। ए मोर छोटे बहन, ए दे दुलौरी। हाँ, दुलौरी। छुतीन के। चाय पियत हे। पूनमो आए हे दे गाँव। आए दे हमर भाजी। अतका कस रंग रंग के ना लेथे, का तो बाकी का दस बेचारे। चनौरी भाजी जतना गे। पैरा कचड़ा। तोरो मन थोकन आने होही उहाँ। ओतका ह बचे ही वे। फेर ओला जतन ओकर इसे। अरे दे हम। झरा झरा नेवता हे तोला। देला देखो का होगा? रील्स बनावे? आजकल नहीं बनात का? बनावे। पूर्वी। एती, एती। आ पूर्वी, मोर बर दतवन टोर, हम बरस नहीं लाए संगवारी हो, एक दिन बर का लाई ठीक है। जा वहाँ से। सर्दी आ गई, दिखते आ रही है। कौन मरी जाती है? अभी यहीं से आए नहीं रहे। हाँ, नहीं तो कोई भी लड़का है, ककरो में नहीं रहा है। देखते कांटा चम्मच से तो खावत हे। पतला है अपन। गाँव के देसी जुगाड़ बरस करे के संगवारी हो, देखा है ना? दतवन टोरत हे, दतवन। अब वो एकदम ही पतला। ये पूरा टोर, हाँ। हाँ, हाँ, हाँ। मोला लगी जते हो। हाँ। कलारी। हाँ। दिखा क्या खिलावत तो है। पूर्वी। पूर्वी, सर्दी आ गई, सब पका गए हे भाई। पूर्वी। एकरे छट्ठी में गए रहेन पिछले साल दिसंबर में। हन पूर्वी? दिसंबर में कांटा चम्मच से खावत हे। भाई, ये बंद कर दे, हिलात हे ज्यादा ही। घर के बाहर में खड़े हवन। माई बस ह, चल दिने दे दतवन टोर के चल दिस करन मोर भतीजा, सबले बड़े वही है। अउ पूनम सब भतीजिन में सबले बड़े। कान के मन ला निकाल दे संगवारी हो, बड़े बड़े, नहीं पहिन सकंव कहिके, पहिन के आए रहे त दिखाहूँ आप मन ला मोर कान के नया ले हंव तेन ला। पहिनहूँ ततका टाइम दिखाहूँ जरूर, हैं? बने रहा। अब मैं ह कर लेथंव ब्रश दतवन, धूप करत हे, अउ आज इहाँ ज़्यादा ठंडा करत हे। लाए हंव मैं अपनो स्वेटर ला, लेकिन इहाँ पूनम के, मोर भतीजिन के, ओकरे के रूम में रहें, सोए रहें, त ओकरे ल पहिने हंव। तो चला मैं ह टंकी कति जात हंव। ए मेर चंदैनी गोंदा हे, कतना सुंदर खिले, मस्त फूलथे बहुत अच्छा से। सब अंदर में हे, देखिए कतका सारा भाजी लाए भाभी हे। ये देखो गोबर के छेना, एकर फिर आगी जलाही, चूल्हा जलाही आगी। तो देख सकत आप से देबू के पता नहीं। पल्लवी, करण के बहिनी, छोटे भतीजी नी। नाइटी पहिने हवय तैं ह पल्लवी, तैं ह दतवन करे जाथस? एमे टंकी में राय हंव, दतवन कर लेथंव। अउ दे पीछू में दे मिंझला भैया फोन में बात करत हे। ए कोठार हवय, हन बुगाला, ए पल्लवी? हाँ। सबको तो छेना गो। मम्मी। छेना, छेना दिखत हे, हाँ, छेना के खरही गांजत हे। ओती बर, ओ पुराना हे का पल्लवी? ओ छेना के हे, ए कति? हाँ, ए हे, ए दे दे तो पाए हे। हाँ, पुराना हे। पुराना हे, पिछले साल के? अउ तो दिखत तेन ह धान के पैरा। गाय गरुवा खवाए बर रखे हे पैरा, ओदे बड़े बड़े। दोमा भाजी, ए हे लाल भाजी। ठीक हे, तो चला संगवारी हो, दतवन करके फिर आप मन से बाद में बने रही हमर ब्लॉग वीडियो कंटिन्यू। करे तो रहे मकर संक्रांति के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं संगवारी मन ला। आज 14 है ना, 14 जनवरी। अब ये देहन माय धुरी रील बनाबो कहिके देखत हंव, त वीडियो बनात हंव। दे बाबू अउ दाई गाँव गए रहिन, आ गए। ये दे कुर्सी में बाबू बैठे हे। वो गुलाबी कलर के साड़ी पहने के दाई। हाँ, कति मोर उंगली हे। हाँ, ए हे दाई, ए हे। ओ दे साग ह चुरते छे, साक्षी के पढ़ाई लिखाई चलते छे, पूनम ह लौकी काटते छे, अउ गरुवा गाय मन खड़े छे अंगना म। पुराना घर हवय, अउ बाकी तो सब नया नया बना डरे हवय। संक्रांति के बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो, गाड़ा गाड़ा बधाई। अनभोरी देखा तक मोर ले ऊंच होगे, कतका के बाढ़ गए हे। दीदी, मोरे करने पूरा। तो बिहने ले कोन कोरी हे, बीच में दांत लइका मन ए मोर भाई, दुलौरा भाई, छेकू लौरा। त वीडियो ला हमन इहें तक रखबो संगवारी हो। एमा एती बर मंझली है ना, मंझला भैया उधर नहीं। ए तो तीसरा नंबर भाई के ओकर बेटी हे, बड़े बेटी हे। अउ मन सकरी में रहिथे। चिन्हत होही, काबर नहीं चिन्ही, वीडियो देखिया मन हन के। अउ दे भाजी ला अभी तक ले टोरत हे। ए दे बटका ला, राहेर के। ओतके हो जाही, भाजी में डालत हे। नहीं डालत हूँ, निमेर के रखूँ, शाम को डाल के बनाऊँ। चलो, कहीं नहीं जा, चल घर। तो गली चिखला है दीदी, चिखला है। ए, इकर गाँव का कहिथे, अमृत मिशन वाले नल, टोटी नल, का कहिथे, टेप नल जी। टेप नल वो। तेन में देखत हस दे, गली ला। इंसल्ट करत हम धुरी के। पूरा चिखला पानी, नाली बने नहीं हेवय, नल ह पहिली बन गए हेवय। तो चला संगवारी हो, वीडियो ला छोटे से रखत हन, अभी बिहना के बेरा हे। ये दे बनात हव अभी रुपे। फिर जा मिलबो दूसरा ब्लॉग वीडियो में, छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो बर। चैनल ला सब्सक्राइब कर देवा, लाइक कर देवा। मोला रुक रुक दिखा का थे, देख डरी दे दे, है ना? तो सब्सक्राइब कर दे संगवारी हो, वीडियो लाइक कर दे हो, अउ अपन अपन संगी संगवारी संग शेयर कर दे हो। बाय बाय। यही से मैं ना।